इते अचण ते दिल जी गहराई सां भरी कार कयां थो। अॼु हिन सीट खां वठी मथी सीट ताईं सिंध जो शहूर रुगो न सिंध जो हिन प्रोग्राम में असांजा बलोच भाइर भी मौजूद आहिनि, असांजा पंजाबी भी वेठा आहिनि, पख्तून भी वेठा आहिनि, सरादी भी वेठा आहिनि, सराइकी भी वेठा आहिनि। अॼु सिंधी एसोसिएशन ऑफ यूएई हिकिड़ो सुठो मिसाल क़ाइमु कयो आहे। सिंधी त हमेशह सां गॾु थींदा आहियूं, असां टोपी पाए पंहिंजे प्रोग्राम खे सेलिब्रेट कंदा आहियूं, बट असां ॿियनि खे बि ॿुधायूं त असांजी कम्युनिटी आहियूं, असां सिंधी हज़ार सालनि जो असांजो तारीख़ी वतन आहे, असांजी कल्चर आहे। उन जे हवाले सां आउं थोरो थो आहियां, जिन जिन दोस्त मुंहिंजी मदद कई आहे आउं उन्हनि खे न विसारंदुसि। सभ खां पहिरियां साईं फैसल साहब बि वेठा आहिनि, इन जो मशहूरु आहियां। डॉक्टर अबू अब्दुल्ला साहब भी बैठे हैं, इनका भी मैं तहे दिल से शुक्रगुजार हूँ। याकूब अली साहब हैं, शरफ एक्सचेंज है, लाड़काना सिटी स्मार्ट के नाम से जिन्होंने मुझे स्पॉन्सर किया है, JSF वालों हैं। ये इवेंट करना कोई आम बात नहीं है। अगर मैं